मौजूदा चेयरमैन सईदुज़्ज़मा आतिफ साहब जी ख़ास दिलचस्पी तहत सिंधी अदबी बोर्ड इंतहाई मयारी किताब छपाए रहियो आहे, जिनकी निगरानी ख़ास तौर ते मौजूदा चेयरमैन जनाब सईदुज़्ज़मा आतिफ साहब पाण करे रहिया आहिनि। सिंधी अदबी बोर्ड संद जे अहिड़े इल्मी अदबी ख़ज़ाने खे शाया करे मंज़र आम ते आणण लाइ शुरू खां कोशिश करे रहियो आहे। मौजूदा वक़्त में बोर्ड जे मानवारे चेयरमैन जनाब मखदूम सईदुज़्ज़मा आतिफ साहब जिन जे ख़ास दिलचस्पी तहत इदारे तरफ़ां नवां किताब शाया थी रहिया आहिनि, संदसि इल्मी अदबी घराणे सां वाबस्ता हुअण सबबि बोर्ड तरफ़ां अणछपियल मसवदा अवलियत जे बुनियाद ते शाया करे मंज़र आम ते आणण लाइ बोर्ड जी पब्लिकेशन कमेटी जे मेंबर साहिबान जी मुशावरत सां बोर्ड जी अशाती सिलसिले खे तरक़ी वठण लाइ नित नवां प्रोग्राम जोड़िया विया आहिनि ऐं ख़ासि तौर ते नयूं स्कीमूं पिणु मुतारिफ़ करायूं वञनि थियूं त जीअं लिखण ऐं पढ़ण वारे जी दिलचस्पीअ में वधीक इज़ाफ़ो थिए। सिंधी अदबी बोर्ड पारां शुरू खां वठी केतिरियूं स्कीमूं मुतारिफ़ करायूं हुयूं, जंहिंमें लिखंदड़नि काफ़ी दिलचस्पीअ सां कहाणियूं तर्जुमा तोड़े ॿियनि सिन्फ़ुनि में बि पाण मल्हायो आहे। अॼु असां जंहिं किताब जो अव्हांखे तारुफ़ ॾींदासूं उहो तर्जुमो थियल किताब आहे जंहिंजो उनवान आहे ख़्वाबनि जी तशरीह। यूरोप जे मारूफ़ लेखक सिगमंड फ्राइड जे ख़्वाबनि जे नज़रियनि ते मुश्तमिल जग मशहूर किताब द इंटरप्रिटेशन ऑफ ड्रीम्स पंहिंजे मौज़ूअ जे लिहाज़ खां हिकु नओं ऐं अहम किताब लिखिजे थो जेको सन 1900 ईस्वीअ में छपियो। सिगमंड फ्राइड ऑस्ट्रियन न्यूरोलॉजिस्ट ऐं साइकोपैथोलॉजिस्ट हो। सिगमंड फ्राइड 1856 ईस्वी तारे ऑस्ट्रिया में ॼाओ ऐं 23 सितंबर 1939 में लंडन में गुज़ारे वियो। हू पहिरियों महरुक आहे जंहिं ख़्वाबनि जी तशरीह जो तज्ज़ियो करे ख़्वाब जी अहमियत बाबति केतिरनि ॻाल्हियुनि जो जाइज़ो वठंदे उन्हीअ खे मेडिकल नुक़्ते निगाह ऐं तजुर्बनि जे बुनियाद ते हासिल मक़सद खे भेटे उन्हनि ख़्वाब ॾिसंदड़ ज़हनी मरीज़नि जो इलाज साइकोलॉजिस्ट तौर ते कयो। सिंधी अदबी बोर्ड शुरू खां ई अदब तारीख़ तहज़ीब ऐं सक़ाफ़त ते आला दर्जे जे मयारी किताब शाया कंदो रहियो आहे। इन खां अलावा परॾेही अदब जे केतिरनि ई मयारी किताबनि जा बि बोर्ड सिंधीअ में तर्जुमा कराए उन्हनि खे शाया कराए पाण मल्हायो आहे। हिन किताब जी बि अहमियत ऐं अफ़ादियत खे परखींदे बोर्ड तरफ़ां उनखे सिंधीअ में तर्जुमो कराए छपाइण जो फ़ैसिलो कयो वियो ऐं सिंधी तर्जुमे जो कमु सिंधी अदब जे नामियारे लेखक मुतरजिम मोहतरम बैदल मसरूर खे ॾिनो वियो। हिन किताब जो तर्जुमो ख़्वाबनि जी तशरीह जे नाले सां सोली सिंधीअ में करे बोर्ड जे हवाले कयो वियो। बैदल मसरूर साहब परॾेही अदब जे हिन मयारी लिखणीअ खे इंतिहाई सुहिणे अंदाज़ में सिंधी लफ़्ज़नि जो वहस पहिराए सिंधी अदब में तर्जुमे जी अहमियत में इज़ाफ़ो करण सां गॾोगॾु सिंधी अदब में ख़्वाब जी अहमियत खे पिणु उजागर कयो आहे। तर्जुमो करण वारा तख़लीकार पंहिंजे मुशाहिदे मां चवनि था त तर्जुमे करण जो अमल ॿीहर तख़लीक़ करणु बराबरि आहे। तंहिं करे मुतरजम ॿी ॿोलीअ जे फितरत मिज़ाज ऐं उनजे अदबी सबाउ जी वाक़फ़ियत हुअणु घुरिजे। इहे सभु ख़ूबियूं हिन किताब में नुमाया नज़र अचनि थियूं। असां पंहिंजे पढ़ंदड़नि खे ॿुधाईंदा हलूं त सिंधी अदबी बोर्ड पारां ॼामशोरे में बि किताब ख़रीद करण जो इंतज़ाम कयो वियो आहे। मौजूदा चेयरमैन मखदूम सईदुज़्ज़मा आतिफ साहब जी ख़ासि हिदायतुनि ते सिंधी अदबी बोर्ड में बस बुक शॉप जो इंतज़ाम कयो वियो आहे, जितां तव्हां आसानी सां किताब ख़रीद करे सघो था या हैदराबाद में तिलक चाड़ीअ वारे सिंधी अदबी बोर्ड जे बुक स्टॉल तां किताब पिणु ख़रीद करे सघो था।